प्रोग्राम में भली कार नादरीन सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह वज़ीराज़म इमरान ख़ान खे ख़तु लिखियो आहे जंहिंमें हुन वफ़ाक़ी वज़ीर अली ज़ैदी जी शिकायत कई आहे त हुन कराची कॉर्डिनेशन कमेटी जे इजलास में साणसि ग़ैर पार्लियामानी तरह सां गुफ़्तगु कई आहे ऐं हुन लफ़्ज़ ॻाल्हाया उन मां लॻे थो वज़ीर जी तोहीन कई आहे ऐं उहा ॿोली जेका आहे सियासी तौर या पार्लियामी तौर ते क़बूलु करण जो बि न आहे उन खां पोइ अली ज़ैदीअ वॾे वज़ीर जे उन ख़त खां पोइ जेको जवाबु ॾिनो आहे उन में बि हुन पंहिंजो मौक़ु रखियो आहे पर असां वटि जेका हुन मीडिया सां ॻाल्हि ॿोल कई आहे उनजी आडियो आहे उहा तव्हांजे साम्हूं पेश कयूं था ऐं उनखां उन जवाब में सिंधु हुकूमत ताईं अहम वज़ीर जेको आहे सईद गनी साहबु उनजी उनजो मौक़फ़ Uh, प्रेस था। कोई नहीं किया था बड़ी बड़ी बहुत सारी मीटिंग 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 हुई है और हो हो रही रही थी थी ये भी ठीक इसमें नहीं था मुझे तो मैंने आखिर में इनसे कहा ये भी पर कर ले कि ये डिवॉल्व कब होंगी ऑर्गेनाइजेशन सिंह बिल्डिंग कंट्रोल सिंध वाटर वेस्ट इनको आपने कमिट किया है कि ये डिवॉल्व होंगी डिविजनल लेवल पे और ये पिछले सात महीने से छह महीने से वो कह रहे हैं हम कर रहे हैं हम कर रहे हैं कर रहे हैं ना उन्होंने ये अभी तक किया नहीं तो मैंने कहा सर इसको मिनट कर दें टाइमलाइन में डाल दें अपनी कब में तो आगे से जवाब देते हैं आई एम नॉट आंसरेबल टू यू मैंने उनको कहा कि सर ये आप जवाब दे दें मुझे इसका आपने कमेंट किया दोबारा कहते हैं जब दो तीन दफा ये कहाँ तो तो पे पाकिस्तान ने फेडरल गवर्नमेंट ने के लिए में डाला है। तो मीटिंग में तो मैं चला गया। तो मैंने आपकी मैं जानता आप दुनिया को बेबू बना ले मुझे नहीं बनाया जानता हूँ बात खत्म हो गई अब अगर उन्होंने खत लिखा है इसके बाद तो उनको जवाब भी फिर उसी तरह मिलेगा अलीज अली साहब ने इंतहाई नामुनासिब अंदाज में चीफ मिनिस्टर से ये कहा कि वो आप कब करेंगे बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी और शायद सॉलिड वेस्ट मैनेजमेंट बोर्ड का कहा कि डिवॉल्व कब करेंगे तो सीएम साहब ने कहा कि हम उस पर काम कर रहे हैं हम कर देंगे उन्होंने कहा कि नहीं आप बताएं कब करेंगे तो जाहिर है सी एम साहब ने ये ज़रूर कहा कि हम इस तरह से आपको जवाब दे तो नहीं हूँ ये हमारा काम है हम करेंगे असद उमर साहब से गिला ज़रूर किया कि ये लैंग्वेज ये अंदाज़ शायद आपकी कैबिनेट में होता हो हमारे इस किस्म की ज़बान इस्तेमाल नहीं होती और मैं इस पर वज़ी अजम से शिकायत करूँगा उस वक्त भी असद उमर साहब खुद अब थोड़े से अपसेट थे कि मुझे नहीं पता कि ये बात कैसे शुरू हुई क्या हो गई मैं इसको चेक करता हूँ नहीं होना चाहिए अमीन अमीन साहब भी मौजूद थे उनसे भी पूछ सकते हैं चीफ़ मिनिस्टर साहब की तरफ से कोई बदतमीजी नहीं हुई मेरा इख्तियार तो नहीं है कि मैं फैसला करूँ कि रहे ना रहे मुझे तो इसकी सालायत इसकी अहमियत और इसकी बदजुमानी का पहले से पता है

हुते बेरोकरे ज़रिया असांजा दोस्त वेठा हुआ उन्हनि जो इहो चवणो आहे त उन्हनि जो जेको रवैयो ॾाढो अहिड़ो हुयो जेको यकीननि सीएम जी जेका त उन करे साहिब थोरो जज़्बाती थियो हुन खे चयो त ठीकु आहे जेको आहे बल्कि सीएम इन हद ताईं बि चयो त त पोइ जेकॾहिं इहो ई मतिलबु कमु हलाइणो आहे इहो रवे त पोइ मां सम्झा थो खे रखण जी ज़रूरत ई कान्हे का پر مدد جون دست پنهن کامیڈی کي وائنڊ اپ ڪيو اچھا پر هو ائشو جو ٿيو چا مطلب سالڊ ويست مينيجمينٽ بورڊ يا سنڌ بلڊنگ ڪنٽرول اٿارٽي جي حوالي سان ائشو چا ٿيڻو چا هو جو نٿيو هو جو پڇڻ چا آء رزاڪ صاحب ته توهان دا سجيشن يا آئي مٿا اچھا ٺيڪ آهي مٿا جن جو نالو نٿا ڪن سگهن مٿا عبداللطف جو ٺيڪ آهي انهن جي سجيشن سجيشن يا هوي ته जेका सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी आहे ऐं सिंध सॉलिड वेस्ट मैनेजमेंट बोर्ड आहे इहे सूबाई इदारा आहिनि ऐं इन्हनि जो जेको बोर्ड्स आहिनि उन्हनि जो जेको आहे सूबाई लेवल जो जेको आहे ढांचो आहे कंट्रोल आहे त उहो ई पिया चवनि त सिंध जेका बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जेका ठही आहे ऐं हुनखे सूबाई सिते उन करे हिकु कराचीअ जो जेको सेटअप आहे छाकाणि घणो तरह त जेको मामला कराचीअ जा आहिनि त हुन करे कराची बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जीअं अॻे हुई हिकिड़ो ठाहिजे मतिलबु अलॻि कजे ऐं डिवीज़न सतह ते अलॻि अलॻि सेटअप ठाहिजे कराची डिवीज़न जो अलॻि हुजे हैदराबाद जो अलॻि हुजे लाड़काणे जो अलॻि हुजे मीरपुर खा जो अलॻि हुजे असुल मक़सदु कराचीअ जो अलॻि करिणो आहे पोइ ज़ाहिर हिकिड़ी तव्हां खां पुछणु चाहींदुसि त सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जेको इदारो आहे उनजो पंहिंजो हिकिड़ो हूंदो त सही न इंफ्रास्ट्रक्चर सभु उहो त सॼी सिंध में आहे न अथॉरिटीअ जो जेको इंफ्रास्ट्रक्चर आहे छो चवंदा त अॻ में जीअं हुयो मतिलबु त कराची बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी उहो हिकिड़ो इंडिपैंडेंट बॉडी हुई इंडिपैंडेंट बॉडी हुजे उन में जेको आहे सो ख़ासि तौर ते मेयर ऐं जेको आहे सो उनमें उनजा पावर हुजनि ऐं त हेॾे जेके इलाही घणा तरह जेके मामला थियनि था बिल्डिंग कंट्रोल जे हवाले सां उहे सॼनि जो मो मतिलबु ख़्यालु इहो आहे त सिंध गवर्नमेंट जी मुदाखलत जे करे सूबाई हुकूमत जो उन जे मथां जेको आहे सो घणो कंट्रोल हुजण जे करे उहे इलाही शयूं रुकिजी थियूं वञनि ऐं जेको कराचीअ में ख़ासि तौर ते वज़ीराज़म जेका हाउसिंग स्कीम जे हवाले सां जेके पॉलिसियूं जेके प्रोजेक्ट आहिनि उन्हनि जे हवाले सां त उन्हनि खे जेको आहे सो सही तरीक़े सां मतिलबु जीअं तरीक़े सां लॉन्च थियणु खपे उन में इलाही बॉटल एक्स जेको आहे सो पैदा थी थियनि जंहिंजो ज़िमेदारु सम्झो थो वञे त जेको आहे सो हिन इदारे जो सुभाई स्ट्रक्चर सुभाई लेवल जो हुजण जे करे हिकु त उन ते सी एम साहिब जो इहो हुयो त हीअ जेको आहे सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटीअ खे जेकॾहिं इंवॉल्व करिणो आहे त इहो हिकिड़ो एक्ट ऑफ द पार्लियामेंट जे ज़रिए हिकिड़ो इदारो ठहियो आहे त उन करे पार्लियामेंट जे एक्ट में तब्दीली ईंदी ऐं एक्ट में तरमीम करण लाइ ज़ाइरा उनजी चवंदा त हिकिड़ी जेका आहे सा जेको हा पंहिंजो असांजो लोकल गवर्नमेंट डिपार्टमेंट उन्हनि जी सेक्रेटरी जेको आहे उहा मूव कई आहे ऐं उहा ज़ाहिर आहे उन ते लॉ डिपार्टमेंट जो ओपिनियन थींदो वरी पोइ केबिनेट में ईंदी त हिकिड़ो प्रोसेस आहे लॉ में अमेडमेंट जो त उहो सी एम साहिब जो इहो हुयो त उहा असां अमेंडमेंट में शुरू करे छॾी आहे ऐं उन ते असांखे त ॻाल्हि चवण जो मक़सदु इहो आहे त कराचीअ जो जेको सेटअप आहे उनखे सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटीअ खां अलॻि करे इंडिपेंडेंट करण था हिकिड़ो शय आहे ॿियो इहो आहे न मूंखे हिकिड़ो ॿियो ॿियो बि हिकिड़ो सुवालु थिए थो जेका सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी आहे उनमें छा जेके कराची जा जेके माना मकानी इदारा लोकल बॉडी जा जेके चूंडियल निमाइंदा थियनि था या जेको उन्हनि जो उन्हनि जी निमाइदगी हूंदी न उनमें माना मेयर या डिप्टी मेयर या इन्हनि जी इन्हनि जी या उन्हनि इदारनि मां कंहिंजी को त हूंदो रिप्रेज़ेंटेशन करण वारो या उहो न हूंदो आहे जेको आहे उहो मतिलबु त एक्सपट्स जो इंडिपेंडेंट एक्सपट जो मौजूदु आहे माना ईअं टोटल ईअं सिंध गवर्नमेंट जो कंट्रोल आहे पर इहा ॻाल्हि आहे त उन में अक्सरत जेका निमाइंदनि जी आहे या अक्सरियत जेके मेंबर्स जी आहे उहो उन में एक्ट आहे उन गवर्नमेंट जा पावर जेके गवर्नमेंट जा पावर जेकॾहिं सॉलिड वेस्ट मैनेजमेंट बोर्ड में बि इहो था चवनि सिंध सॉलिड वेस्ट मैनेजमेंट बोर्ड सिंध गवर्नमेंट ठाही उनमें जेको मुंसिपल इदारनि जा जेके पावर्स हुआ सॉलिड वेस्टमैनेज जा सबाई हुकूमत पंहिंजे कंट्रोल में कया ठीकु आहे हू इहो था चवनि त इन सां इहो बोर्ड जेको आहे सो इनखे जेको आहे सो इहो डिसीशन करण में ॾुखियाई थी थिए असांखे ख़ासि तौर ते कराची जी सफ़ाई सुथरा जी या हुनखे ठेका ॾियणा आहिनि सॉलिड वेस्ट मैनेजमेंट जा उन करे इहा हाणे हुन सॉलिड वेस्टमैनेज जो स्ट्रक्चर इअं आहे त उनजो डिवीज़न सितह ते बि हुनजा एक्ज़ीकुटिव डायरेक्टर आहिनि ऐं पर सुभाई सतह ते च सी एम जी सर सरबराही में उहा बोर्ड आहे सी एम हुन जो चेयरमैन आहे त पहिरियां इहा ॻाल्हि आई त बाबा हिननि खे तव्हां उहो चेंज कयो हिनमें जेको आहे इंडिपेंडेंट कयो त जीअं कराचीअ जा जेके मामला आहिनि या डिवीज़न सित जा मामला उहे अलॻि थियनि त उनमें हिकिड़ा हुननि नोटिफिकेशन जे ज़रिए उहे पावर्स हुया सी एम खे नोटिफिकेशन जे ज़रिए हुन कराचीअ जो अलॻि एक्ज़ीक्युटिव डायरेक्टर कयो हैदराबाद जो अलॻि कयो बीरपुर खा जो कयो ऐं उनमें इहा थियो त माना ऑपरेशन लेवल ते ऑपरेशन जेके मामला आहिनि ऑपरेशनल मामला जेको आहे उनमें इंडिपेंडेंट बि करे सघंदा साईं जंहिंमें मेयर जी खे बि निमाइंदगी हुई मां हिकिड़ी ॻाल्हि थी वञा इहो ॾाढो इम्पोटेंट मसलो आहे थोरो हिन खे असां थोरो टाइम ॾियूं हिनखे त उनमें उहो त पर उन में प्रॉब्लम इहो थो थिए त हुननि जो इहा सजेशन इहा आई त जेका सूबाई सित जी बोड आहे उनखे ख़तमु कयो माना सी एम सिप जी चेयरमैन न रहे ऐं डिवीज़न सित जा बोड हुजनि जंहिंजो चेयरमैन मेयर खे कयो मन मेयर हुजे कराचीअ है जो हैदराबाद जो इन जो त हाणे उनमें सुवालु इहो थियो त कराचीअ में त चलो हिकिड़ो सिस्टम अहिड़ो आहे त म्यूनसिपल कार्पोरेशन्स आहिनि ऐं हिकिड़ो गॾियल मुंसिपल सिस्टम आहे उन जा जेके माण्हू आहिनि उहे अचनि था उन में मेट्रोपोलिटन कार्पोरेशन में वरी उतां जेको आहे गॾिजी जेको आहे मेयर था चु चूंडिन त उनमें त इहो थी सघे थो पर हाणे हैदराबाद में त मेयर जो मामिलो अलॻि आहे हैदराबाद शहर हैदराबाद डिवीज़न में त सिता ते त उहा ॻाल्हि नथी थी सघे चंडो अलॻि आहे मोहम्मद खान अलॻि आहे अलॻि आहे हैदराबाद जे मेयर उन्हनि खे कीअं कंट्रोल कंदो त उन करे हिकिड़ी हिकिड़ी त माना मुखालफ़त इहा थी ॿियो उन करे वरी ॿी सजैशन इहा आई त भला चलो कमिशनर खे कजेविज़न ते कमिशनर खे हेड कजे माना उहा आयां इहा सजेशन आहे त हिननि जो इहो हो त इहा हिन में देरि छो थी थिए इहो जेको आहे सभु कमु जेको आहे सो जल्दी थियणु खपनि टीं ॻाल्हि हिन में इहा बि हुई त त उहो उहा रेट आई त हीअ जेका कंपनियुनि जिन सां मतिलबु आउटसोर्स करे जिन खे ठीका ॾिनो था जंहिं ज़्यादातर हिते चाइनीज़ कंपनियुनि खे ॾिना आहिनि उहे हिकु अरब खां वधीक जा ठीका आहिनि ऐं सतनि सालनि जे लाइ सत अठ अरब रुपियनि जो हिकु हिकु ठीकु आहे हिकु हिकु मुंसिपल कार्पोरेशन जो त उहो चवंदा आहिनि ही जेके कंपनियूं आहिनि ॿाहिरियूं उहे त सूबाई हुकूमत जी गारंटी तलब कंदी न हाणे मेट्रोपॉलिटन कार्पोरेशन केम्पी वठी वटि पंहिंजे मुलाज़मनि खे पघारु ॾियण जा पैसा कोन्हनि उहे सत अठ अरब रुपियनि जी जेको आहे गारंटी कीअं था ॾेई जा कीअं कंदी इहे हिकिड़ा टेक्निकल इशूज़ आहिनि प्रॉब्लम्स आहिनि जंहिंखे मतिलबु त हीउ चाहिनि था ही सिंध गवर्नमेंट जे मौक़े त इहे सभई मामला बि हिन चङी तरह गौर कजे को अहिड़ो फ़ैसिलो कजे जेको बाइबल हुजे जंहिं ते अमल थी सघे उन ते माना इहो गौर थियो हीउ हमरा बाइकाट करे वियो पर हिकिड़ी ॻाल्हि हाणे एक्सपर्ट जेके आहिनि या जेके सियासी माण्हू आहिनि उहे चवंदा त हीअ अली ज़ैदीअ जो जेको इहो रवैयो हुयो जंहिं तरीक़े सां हिन सी एम खे उन इजलास में सी एम हाउस में वेही इहो कयो अंडरमाइन कयो ऐं त इन जो के सियासी सबबनि था बिल्कुलु नाज़िन वक़्तु ब्रेक जो थियो आहे सी एम सां अहिड़ो रवैयो छो रखियो वियो जा के सियासी सबबु थी सघनि था ऐं असांजो अॻिलो जेको सेगमेंट आहे उहो आहे हिन ते त वॾे वज़ीर जो घेरो तंग छो पियो कयो वञे ऐं छा पियो कयो वञे छा थियणो आहे असां सां गॾु रहिजो वठूं था मुख़्तसिर ब्रेक